संगवारी हो। खुशबू। माला ले मन बनाए हे अउ येला मैं बनाए हंव। कइसे हो गे दादा? खुरमी रोटी बन गे हे, चिपका दे हंव। अउ चक्का मन में चक्का में लगा। लगथे भाई, सब में लगथे, यहू मन में लगथे। यस, ऐसे ही। त पहली पूजा होथे, तेकर बाद ओला बनाथे जाने। त हमर घर पहली ल बना डरे हे देही इंसान ह। 2 साल लेके लान के रखे इसने वाला आजकल, नहीं तन हमर घर पहली वहाँ बनावे वीडियो। भग तोर से तीन वीडियो के डरे रहे हंव। त पहली हमर मन घर ना बइला बनावे माटी के ओरिजिनल वाला, देही इंसान ह। तो अब पता नहीं काय हो गे या लाली छा गे सब ला। चलो संगवारी हो, हो गे पूजा उजा। बाय। बाचे अभी। मतलब मोर वीडियो बना के। तो दे ना, टावेल दे। मतलब मोर वीडियो बना बचे। टावेल दे, मोला टावेल दे जल्दी। समझ रहे हो मेरी बातों को, समझ रहे हो? अभी मैं नहाई नहीं हूँ, एक व्लॉग एंड करे हंव अउ ये दूसरा व्लॉग स्टार्ट करत हंव। अभी नहा धो के आहूँ तब किहूँ जय जोहार संगवारी हो के। स्टार्ट हो गे। ओम बइला डीला। मंत्र भी पढ़े लिया, काय काय बइला डीला किथो। ये रे। दादू, मोर निकनेम हे दादू। सब मोला दादू दादू नहीं कहाय, एक झन बस किथे आवत तेन मोर बड़े पापा हरे। काय हे? दादू नहीं हे। कौन दादू? कहाँ हे दादू? काय हो? अब बइला नहीं बनाए बेटा? नहीं। बइला नहीं बनाए ना, हम तो लेके आने हन। हाँ, व्हाट्सएप में पूरा वहाँ देखा दे मोला। काला? तो वहाँ ते करे तेला वाटू का का किया किसने तो मारा? ता मैं का कर दे? पूरा सबके मोबाइल में, मोरे पर नहीं है, पूरा परिवार के जीतू, बीरू, बही, सही। तोरे बस नहीं है? मोर पर नहीं है किसे। बताओ सही से, तोर पर नहीं है, गो, बस पापा रोज का किसके? काल बताई तब जाने बताई तब। ले, काली के वीडियो में ते आ। नहीं आऊँ मैं, मत कर बे। का बात? नहीं, मैं तो पापा नो। नहीं, नहीं, नहीं। सही पकड़े। कौन लगा नजर पड़े पर? ए? कौन, बीरू ला? हाँ। वो दाग चल दे। वो चल दिस। नजर पड़ गए? तो? मैं तो पढ़ रहे हैं। काय काय करे हे किथे मोला यूट्यूब में दादा, मैं काही नहीं करे हूँ। पूरा यूट्यूब में गाँव में ना पूरा छा गए मोबाइल में। बता दी मोला, मैं हर राग रहा हूँ। अरे दादा। और बेटी ला पर पैसा मिलही, वो करही, ऐसे का, माँ कसम, एक परन नहीं सुने, परन नहीं। कब तक पैसा मिलता है? नहीं जाना होगा, वो मोबाइल नंबर बताही। वो ना, हाँ, मोबाइल नंबर बेटी को, काजल नहीं ना तो बेटी किसके? नहीं, है ना, रामेश्वरी। रामेश्वरी ना हमार दादा। नहीं, नहीं, मतलब तो एती बनाए तो खुरमी बन गई। दादा, काय वो? ये हो। हमर माँ जर गरी समय तेन खुरमी ल मत दिखा किथे। अच्छा बने तेला ये देला दिखा, देला दिखा कहा था और को। तो संगवारी हो, पापा सुते हवे। एला गिरत हवे। एला भाभी घर भेजे हे। तो हमर घर का का बनाए हे, तेला दिखात हंव संगवारी हो। जर गे हवे हमर घर के हर तो। ये भाभी घर के मिर्ची भजिया, भजिया, खुरमी। ये देखिए, अभी अड़ीसा बनाए कहात रहिसे। हमर घर के ला। इसने ते खावे माँ। मौसम मस्त दिखत हे, लेकिन गर्मी भी हे अउ धूप भी हे बहुत ज्यादा। कितना सुंदर दिखत हे। संगवारी हो, मैं छत में का करे बर आए हूँ, अतना गर्मी अउ अतना धूप में जानथव, अपना व्लॉग पोस्ट करत हूँ, व्लॉग जेला आप मन कल देखे हो, अभी पोस्ट करत हूँ, कल देखे हो। मतलब ये वीडियो तो हिसाब से कल आही, अब आप मन के हिसाब से आज आ गे। तो संगवारी हो, इतना गरमत हे अउ लाइट ला बंद कर दे हे हमर गाँव में। पता नहीं काय करथे, इतना लाइट बंद होथे। एक दिन रात में 2 बजे बंद होइसे, 4 बजे आइसे। अउ आज बर 11 बजे के बंद हे। ऊपर में हवा ठंडा चलत हे, लेकिन धूप यहाँ दे देख ना, करिया जाऊंगी मैं तो इसने में। तो व्लॉग पोस्ट होही तान मैं नीचे जाहूँ। करिया गेंव रे दादा। पानी रे पानी रे पानी, बरसे माया के पानी। मुँह करिया हो गे रहिस हे। पता नहीं मैं सिंगर बन गे हूँ तइसे लागथे। बीच बीच में मोला दोहरा पड़त रहिथे, गाना गात रहिथंव मैं ह। अभी ऐसे वीडियो बनाए के उम्मीद, मोर उद्देश्य ये हे, उम्मीद कहत रहे हूँ, मोर उद्देश्य ये हे कि पीछे बैकग्राउंड भी आवे अउ महूँ आवँव। मेरी खूबसूरती भी चार चांद लगोही हे। भले मैं नहा बस के इसने आए हूँ, काहीं नहीं लगाए हूँ थोबड़ा में। देखा तो कंघी भी नहीं करे हूँ मैं। सुबह व्लॉग एंडिंग करे हूँ ना, अलकरहा दिखत रहे हूँ भाई, असन सुबह व्लॉग भी बनात रहे हूँ, अजीब से दिखत रहिस हे। अब सब घर तो अच्छा अच्छा खाए पिए के बने होही, हमर घर के तो पूरा जरोटा रहे दत्ता। हम लोग जरहा जरहा खाते हैं गाइस, देख लो। हमारी दाई एकदम जरो डाली है, बट मोर माँ बहुत अच्छा रोटी बनाथे। तीजा के रोटी ला जब जेन दिन बनाही ना, वो दिन के व्लॉग बनाहूँ, पूरा रोटी च रोटी दिखाहूँ। तो संगवारी हो, दिखा नहीं, इसको फोड़ने जा रहे हैं। सजाए हाँ। अरे फूट जाही ना, तेला निकाल के लाबो रे। दादा। के मत लगा, के लगा है। ए, तिल धूप आवत हे। बन। ये मैदान ला पूरा गोबर खाना बना दे, गोबर खाना। बिना का गोबर चाहिए, भाभी गोबर चाहिए। देखो, देखो, अतने झन बस हमर गांव के पूरा पटकैया हे। जा रे, जाना, ओमा फूल भर दे हन हमन ह। अंदर रोटी जी, ले लेने जाना। ये दे सब पटकत हे। मैं नहीं जाऊँ, जा बहिनी। वो देख। फूट गया, अगर फूटिस ना। वो हाथ फूल भर। तो तुमन काय करे बर आए हो जगह? शर्मा भाग गे। पहले यहाँ कार्तिक नहाए ला आवन तरिया में। हमन कार्तिक नहाए ला आवन। नहावन, ए मंदिर में पूजा करन। का हो गया? फूल ना, वो संडे के एकदम झटचल ले फूले रहिस हे, और सुखा गे। नौवा दिन पूरा फूल सुखा गया। हाँ, ये मार दे सही फूल। ये तुलसी पेड़ हमेशा इसने रहिथे। पूरा गंदगी हे, एती मत देखो। अब पूरा पोरा पट्टा यहाँ नहाथे, और सूर्य की रोशनी में नहीं। नहीं। ते तो करिया दिखत हो। तो संगवारी हो, भाभी ना हमर गाँव मिल हे, तेन ह नहीं पता रहिस हे। हाँ। अउ एदे मिल हे। कोन? काकर फोटो खिंचाओ, काकर फोटो खींचना हे? हाँ, तो पटाक डरेन। वो फोटो खींचल के हाथ में। तोला नहीं दिखा? तोर मोबाइल में दिखा। मोर फोटो खींच के दिखा। थोड़ा आराम। धर दे भाई। भीड़ हो गए। नवा नवा शादी होए हे, तेकर मन के शकल देखे बर हमन आ रहे हन, लेकिन कोनो नहीं दिखत हे। आदमी मन हमन ला देखत हवे, मोबाइल ला टांग के वीडियो बनावत, ठीक है। देखो, अभी अतने कन में भीड़ हे। तो संगवारी हो, वीडियो कैसे लागिस हवे, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ वीडियो ला लाइक कर दूहू, शेयर कर दूहू, अउ कमेंट कर। मिलते हैं दूसरे वीडियो में।